बंटी। हाँ। तैं इहाँ रुक, मैं पहिली जाके ना धोबन ला सेट करथंव, तैं कपड़ा हेर लेबे। अबे तैं मेर रुक, मैं जाके धोबन ला सेट करथंव, तैं कपड़ा निकाल लेबे। वाह बेटा, मोला चोमू समझे हस? तैं धोबन ला पटाबे अउ मैं कपड़ा हेरहूँ? मैं धोबन करा जाहूँ। अबे तैं मोला चोमू समझे हस का? मैं धोबन करा जाहूँ, तैं कपड़ा ती। मैं धोबन करा जाहूँ। अबे मैं जाहूँ। मैं जाहूँ। मैं जाहूँ। मैं जाहूँ। अच्छा ठीक है। हाँ। दूनों झन चलथन। अइसे? त चल। हाँ। वाह, का फिगर हे। आई? वेरी गुड, वेरी गुड। बहुत बढ़िया। थोड़किन मुड़ी ले एती घुमा। आहा, आहा, प्रियंका चोपड़ा। आहा, असिस्टेंट। हाँ साहब। अरे ऐश्वर्या फेल रे, ऐश्वर्या फेल। फेल होगे? त बने पढ़ाय नइ रहितेंव का? तैं नइ समझेस। हाँ? ये हा बहुत बड़े डायरेक्टर हे। एखर फिलिम मइया ले ले अउ दइया दे दे, हाँ, इही बनाय रिहिस हे। अभी नवा फिलिम तोर दइया मइया बनावत हे, तेखर बर हीरोइन ढूंढत हे। अच्छा। वाह, थोड़किन अइसे कर ना। वाह, बहुत अच्छा। थोड़किन अइसे कर ना। ओ, आह, हट रे। आह, एकर त हर एंगल ले बड़े बड़े हे रे। का केहे? मोर मतलब तोर आँखी। थोड़किन एती आ। ओहो, ये कपड़ा बड़ा डिस्टर्ब कर रहा है यार। ये कपड़ा को यहाँ से हटाइए। ये हमर ग्राहक मन के साहब, मैं हटा देथंव। अरे रे रे, आप इतनी बड़ी हीरोइन कपड़ा भितराएंगी, ये असिस्टेंट कब काम आएगा? असिस्टेंट, जाओ बेटा, कपड़ा निकालो, जाओ। हाँ, आप इधर आइए, ऐसा कीजिए ना। वाह, थोड़ा सा इधर, माँ कसम। क्या बात है। आहा, आहा, वाह, का चुंदी है। ओ, सॉरी, सॉरी, बैलेंस गड़बड़ा गे रिहिसे। थोड़किन ओती चल, चल। वाह। अबे चोमू, चल ना जाबो, कपड़ा सकला गे। हाँ, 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 चलते रहिए, चलते रहिए। हाँ। ए, रुको रे, कहाँ जात हो मोर कपड़ा ला लेके? रुको रे, रोगहा डायरेक्टर हो, अगले बार मिलहू तुंहर पोटा ल छरिया दूहूँ।